भैया खेसारी के नारियल पवन के सूरज दे सुपर से भी ऊपर बा। अगर एकरा बारे में पूरा देखे चाहते हैं रउआ लोग तो अगर चैनल के सब्सक्राइब ना कैले हैं तो सब्सक्राइब कैली। काहे से कि सब्सक्राइब करे में कुछ लागत ना, लेकिन आप लोगन को बहुत बढ़िया जानकारी मिला था। तो काल बार रउआ लोगन का ठीक बाने नु एकदम मस्त। भैया खेसारी लाल के गाना आया है नारियल। ही भैया गाना 5 दिन पहले अपलोड हुआ है। खेसारी भैया के ई गाना तैयार पूरा 8 मिलियन बज चुकल बा। ई गाना ट्रेंडिंग में भी गईल बा। ई ट्रेंडिंग में गईल बा कौनो शक ना बा भैया। वहीं अपने पवन सिंह के गाना आवता पावर स्टार, ट्रेंडिंग स्टार, सुपर स्टार। पवन सिंह के गाना आवता उगी ए सूरज देव। भैया ई गाना आई ट्रेंडिंग में जाई मिलियन में बजी, कौनो शक बा ना। काहे से भैया नाम ही ब्रांड है। ब्रांड तो नाम से बिकाला। अगर कोनो गाड़ी अब लॉन्च हुई है, नहीं तो कोनो एप्पल मोबाइल लॉन्च हो जाए तो यार कितना तेज़ बिकाला, लाइन लग जाला। वैसे अपन पवन सिंह उनकर गाना आवता लाइक लोग यार लाइन लगा के सुनिए देखे आई गाना भैया एकदम पूरा ट्रेंडिंग में जाई। ऐसे ही वीडियो पावे ताई चैनल के सब्सक्राइब करके रखी भैया, जवन की अपने सुपर स्टार के एकदम परफेक्ट एकदम फुल यार सही वीडियो बना के दे थे अपन सब आप लोगन के। ठीक है, यहाँ पे चैनल के सब्सक्राइब करके रखी।